जुडे में गोठ अलाडिनो खोसो जे रहवासियन पुलिस जे ज़्यादतियन खिलाफ एहतियात कयो। साहिब खान खोसो, फतेह मोहम्मद, मंजूर ऐं ॿियनि दाहींदे चयो त संदन इलाइक़े जो अमन तबाह करण पुठियां पुलिस जो हथ आहे। एहलकार सिकंदर, अलाडिनो, राशिद, इमदाद ऐं ॿिया कुदा कम करे खेनि तंग कनि पिया। हुननि चयो त पुलिस एहलकार हर ईंदड़ एसएचओ खे ग़लत बयानी करे ग़लत कम कराइनि था। त को जुडे में को बि जेको नओं एसएचओ अचे थो उहो ई जेको आहे जेको आहे उन एसएचओ खे जेको आहे मिसगाइड करे जेको आहे उहे जेके पुलिस वारा जेके उहे ई मंशात हलाइनि था। ॻोठाणनि चयो त पुलिस मंशात विकिरो कंदड़नि खां भतो वठी बेगुनाह माण्हुनि खे गिरफ़्तार करे पई। जेके हक़ीक़ी मंशात फ़रोश आहिनि उहे ॿाहिरि हलनि पिया। उन्हनि खां जेके आहिनि सिपाही जेके आहिनि पंहिंजा पैसा वठियो, भताखोरी वठियो, उहे घुमनि पिया मोटर साइकिलनि ते चढ़ियो ऐं उन पैसनि मां नाजाइज़ जेके आहिनि कई कम उहे करनि था। ऐं जेके नाजाइज़ आहिनि बेगुनाह जेके ग़रीब आहिनि पंहिंजी कोटा पूरी करण लाइ उन्हनि जा नाला ॾियनि था। ॻोठाणनि मुतालबो कयो त गुलज़ार खोसो ख़िलाफ़ दाख़िल कूड़ो केस ख़तमु करे भताखोर एहलकारनि खे हटायो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk